अउ हो ना त अब खग गण बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के अनुसरण करथे, वो आदमी अजर अमर होथे, अमृत पाथे दादा, उही अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ दुनिया में अमर हो अमृत कबे, त कन्हो जगह मंथन करबे ते भी नहीं निकले हो। सच्चा अमृत उही हरे, जे मरे बर नहीं डर्राथे, भगवान के अनुसरण करत हे, है नी, उही अमृत ल प्रदान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वार्थ में काम करके मैं अमर हो जाऊं कबे नहीं, त देवता अमर नहीं होय, ते काला अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कथा प्रसंग चलत रहिसे, कौशल्या माता पूजा करे गौरी शंकर के दरबार जात, काबर उही दिन तेल चघना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ दरबार गौरी मैया की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी दरबार, भोलेनाथ के दरबार आराधना करे बर चले जात हे। त गा ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। एला बने बजाओ। हमन मन कर आगन मारगन नहीं, अतकी झनन मरन चाहे बाजा। है नी? अउ तुमन ताली बजात हव, अउ जादा का करबो हमन? कइसे? वही धम धीम कथे ते मोनी सो। हव, हमरो घर रे लइका मन बजात रथे। एक दिन किहिन चल न गा, तोर संग जाबो कथे, ले चल। अच्छा कथा बोलत रहूं, आर्गन वाला खांक खजवात रथे। ओ, बंद कर तो, ओ, सुने नहीं आय। बजाय के मन बजा, त दिन भर। अब एला चुप करना हे, त एक झन एक पार बइठे रहे, नंगाड़ा संग लौटी करके। ठस, ठस। एनी बंद कर दिया, मोर में नहीं जमे की। ता, ये तो उटपुटांग हे। हमन मन के रेसल वेसल वाला नहीं रहा। वो कतका जुआन का उठ जाही तेकर कोई वो पाए बजही। अउ नहीं बजही जय, ते जानस नहीं कते कने शुरू होही अउ खतम होही। हमर मन के रेसल वेसल वाला नहीं रहा। हव, कते कथा ल बोलना हे, दे कथा, हाँ, शुरू कर। वो जे आ जाए, देखे जाए। इसे रेसल कर दे, के ठा लगावे ते हे। अब दिन भर बोलना हे, अभी जात गिधवा म बोलबो, गिधवा वाला मन इहाँ आहे। अब इहाँ उहाँ जाबो त उहाँ उच उच लगाबो त कोन सुनही? कइसे? कतको मिठास रहा हे, उच उच, ते रोज रसगुल्ला खाबे। चप चप करत बहिनी, उच उच लगे थे। मानथा, ओकरे सेती में रेसल वेसल नहीं रहा हे हमार। चलत तो चलत, भगवान के भजन हे, जेला गाबे ते मिठाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती, और रेसल के वो, काबर रेसल कर रहे संगीत बजे, तब बजा दे, है नी? अब इतनी अंते तंते चलत हे, ते कते कर रहा? मुड़ी पूछी के ठिकाना नहीं रहा हे हमार मन के। वो आधा बीच लगा देबो, का बिगाड़ ले। कथा चलना चाहिए कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमार मन को उसने बुता हे भैया, रेसल नहीं रहा हे, है नी? ओकरे सेती हमार अति अच्छा से, हाँ, वो शुरू हो गए, मतलब वो बाजी, हम नहीं बाजी सोचे रहे। नहीं बाजी जाए बोल दे, खतम कर। वो सुनइया कही अति अच्छा वो गाना। नहीं बना तो सुना नहीं, हाँ, लखन सिया रामचंद्र की जय। जय बोलबे ते पूर्ण हो गया होगा। भगवान के नाम हे, कोनो गाना कम थोड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, हाथ ऊपर जोरदार। तुमन जतकी ताली बजाहू, ओतकी निकलही। अब कंजूसी करबे नहीं, त 5 बजे कथा सिरा जाय। मोला खंगाए घलो काथे, बढ़ाए घलो काथे। हाँ, उच कथा ते 3 दिन बोल, कबे 3 दिन बोल दूँ, अउ 2 घंटा में सिरा दे, कबे नहीं, हाँ, उसमें सत्संग। 40 मिनट में कर दे, कबे नहीं, ते 40 मिनट में सिरा दूँ। उसने कर दे का? हो जाएगा हमला। हाँ, तो भजन बने हो ना, तो निकलत रथे दाई ददा हो। मैं पहली बताया ना, श्रोता वजनदार हे, अउ श्रोता बने हे तो प्रवक्ता जतका रथे ते खोलथे हो। अब ते कंजूसी करबे तो हमर कंजूसी करत का हे? इसे आरती करबो, पैसा दी जा। इसे मैं तो कोरोना काल में नहीं छोड़े हूँ कीर्तन बोले बर। तुम कोनो मत बताओ, मैं बता दे। सरकार के नियम हे, कोनो निकलना नहीं हे, लॉकडाउन के पालन करना हे। हमार जंगल राज हे, कते हे ते विधायक आज नहीं गए हैं हमार गांव में। वो वोट भर रथन देथा ना, वो 5 साल जाबे चिन कर रहे। काबर ऐसे वाला हे हमार गांव। समझ जा नहीं, मैं बोलत नहीं बने वो। अब इशारा में समझ जा। दागा, पांच छह ठन तो हमरे गांव निकाले बस। है नहीं, मैं माने वायरल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वो विधायक बनथे ते चाहे थी, है नहीं, तो कते पुलिस वाला जाही, हमारा लॉकडाउन। एको गांव चली दे तो सब झन मउहा भी नहीं जाएगा। जंगल के सब एक ठन मउहा बगरे, गांव में पुलिस वाला मन आए ते इहाँ जोरदार लॉकडाउन, काला लॉकडाउन नहीं तो कहाँ मउहा नहीं, है नहीं। अउ छट्ठी बर आए, आए छट्ठी होय त कइसे करबो महाराज छट्ठी? त ढेर काम करबे, माइक मत लगा, बक्सा ल खोली भीतरा। लॉकडाउन में त कइसे करबे, गली नइ हो सके। तेकर ले खोली भीतरा, अउ हमन हमर घर ले रोटी खा के आबो, अउ ते हमला झन छीबे, तोला हम नइ छियन, हम कीर्तन बोलबो त सुनबो, अउ आरती होही, सोझ बाय सैनिटाइजर छींच अउ पइसा चढ़ा। है नी? अउ हम सैनिटाइजर छींचबो, डालबो, तोर काम बनी, हमरो बने, खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लॉकडाउन में नइ रुके, त अभी काला रुकूं मैं? जइसे भगवान के मैं पहिली बताएंव का, वो जंवारा म कोनो नइ जात रहिन कहिके। कृपा हे भगवान के भाई, हमर उसने में मरना होही तेकर, हम तो जगह जगह जात हन। अउ कोरोना के पहिली कतको कई जगह अउ कई संपर्क करत हे, जे पाते हमला छियत हे, त छिये से हम मर जाते हैं, तब ले, ठीक हे। ओकरे पर तो हमर जनम हुआ, कथा बोल रही कहीं। मैं पहिली बताएंव का, मरे बर डर रही, त ये काम ल नइ कर सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यहू काम ला नानमुन बात नइ हे। तोला खाए मिले, झन मिले, ये अतकी अतकी खाना अउ किली किली चिल्लाना। यहाँ अतकी अतकी खाए कुछ नहीं भाई, ये मन धमकई नहीं। संचालक घलो बने खाइस। अब हमन ला कहा था, कइसे अतकी खाथो महाराज? हमार पीरा हमन जानबो। कइसे? हद धमका के बइठ जाबो यहाँ, अंते तंते होही त। अभी 3 घंटा बैठना हे, तमाशा हे का? है नहीं? हाँ, यहाँ उतरबो तब देखे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो उठ के चल दी, हमन जा सकबो का आपका जनता छोड़ के? कहाँ जाथे महाराज कही तो हमन तो मर गए। ये बात हे भैया, त रंग रंग के खाए मिलथे, काजू किशमिश सब, महाराज के सब नान हे, लेकिन हदरहा रबे तो बांटबे। सर, घर के मन कथे, तोला सब मिलत होही महाराज, जगह जगह फेर कइसे सुखात हस कथे। खाबे त तो, मन नंगत खाबे त सुखबे, दंग लगे, तो खाबे अउ चिल्लाबे मारबे। तमाशा कहाँ हूँ? किसे? ये बात हे जी, तेमे साधन करबे तब ते कथा बोले सकबे दादा, है नी? हाँ, कई झन कथे 4 नंबर में गाथस गा, अउ जिहाँ जाथन तिहाँ उसने चिल्लाथस ता, हमन तो 2 दिन जाथन ता हम गला भेसरा जाथे। एक दिन ते मड़वा नाच दे, बिहान दिन बर पक्का नहीं टूटे। अइसे कहा। मड़वा नाचही ते मोला सुनबे ना, तुम्हरो गाँव शादी होत का? अउ सगा हे ते मन रात के नाचही अउ बिहनिया कन पूछबे, "रे फलानी कब?" एक दिन रात जाग देबे त आवाज नहीं निकले, लेकिन कृपा हे भगवान के, हमन ला चलाथे भाई। अभी 20 जून तक लगातार प्रोग्राम हे, अपन कोन जन के कइसे चलही, उही जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती हे नी, किली बिली, हाँ, चिल्लाना, खाना, अउ ओकरे से अउ सुखा जात हे, अउ ढिल्ला हो जात हे। अब जब तक चले, चलही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन आगे कथा बढ़ाबो। सब ला हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के। कहू मन दादा मने मने। अमित मन भजो, हम तो खा खा नहीं कहीं। सब ला हाथ ऊपर करना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, हे ना? सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। अउ आप आए? मोरो गिरह के बन होता तैयार। इसने 5500 टपकत रहिथे, हमरो जी जुड़ात रहिथे। हेमनलाल, हाँ, हिरवानी, जेवरतला, हाँ, रोड, एवं समस्त परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब एक झन बाबा वो आज से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान ओकरो मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। सुंदर पूजा करे, शिव जी के दरबार जात हे, घंटा बजाए, शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, शिव जी में आराधना करत हे, गौरी मैया पूजा करत हे। उही समय में कोन पहुंचे लगे दादा? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। कौशल्या हरण को, कौशल्या हरण को, आवन लागे रावण। आवन लागे रावण। कौशल्या हरण को, कौशल्या हरण को, आवन लागे रावण। आवन लागे रावण। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। हो, बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी पूजा करत हे अउ रावण हा विचार करे हे, दादा, छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता। ब्रह्मा ल जाके पूछे लगे, डोकरा बाबा, मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता। तब ब्रह्मा बताए, दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ दोनों के विवाह हो, अउ ओकर औरत से जो पुत्र पैदा होही, उही तोर मौत के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण सोचे हे, ना रहे बांस, न बजे बांसुरी, वो छोकरी ला चोरा के लेके जाहूं, अउ छोकरी चोरा के लेके जाहूं, शादी नहीं होय, अउ शादी नहीं होय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरो नहीं कहाथे, तो कहा मरना अटल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हरण करे बर आहे, चोट्टा हा लुकाय मंदिर के पीछे, अउ जइसे पूजा करके निकलिस हे, टाप ले कौशल्या के हाथ ला पकड़ लिस गा, हे नी? 20 भुजा 10 शीश का रावण, अउ अला ला कहि घूम दिस, अउ सखी राज के मन कथे, आई, आई, अउ का हे, चोरा तो हे। टाप ले धरिस अउ पुष्पक यान में चढ़ाथे, कौशल्या कहाथे, "छोड़, छोड़।" तब पुनः चोराबे, छोड़े, छोड़, छोड़े कही वो, अउ कही कि सही फेरे करनी बनी। कइसे? कोनो जबरदस्ती चोरा के लेग देता। हाँ, भाई माता मन के पहिली करे तो मुक्ता नहीं रे कथे। अब इही मन सके बाबा, हमार पिराथे नहीं फूटे। छोकरा मन के दिन भर में एक घाव फूट गे तब बड़े। अब ये मन 17 घाव झगड़ा हो, 17 घाव फूट बात। हमार गाँव में इहाँ फोड़थे, हमार गाँव रट रट में से फोड़थे माता। हाँ। हरण करके लेगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन रहत मन कथे आई, आई, अउ का आई? लेगत तो हे। हाँ, सखी मन दौड़े लग गे, राजा ल जाके बता दिन, "ए राजा बाबा, ए राजा बाबा," कथे, "का रे?" अउ कौशल्या का? एक झन आइस बाबा, वो हरण करके लेग गे। कइसने रहिस कथे, "आज से डारा कांदा सही मुड़ी।" अउ अभी ठन हा, कोन हे नी जाना, कइसे अला लला किहिस हे कि। त दुनिया में के झन अला लला वाला हे? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लेग गे, तब तो भानु महाराज मुंह धर के बइठ गे, "हे भगवान, मोर बेटी के, हे नी, बरात अवइया हे, आज ये दुष्ट हरण करके लेग गे, अब कोन ल मैं हा विदा करहूं?" त मित्र ल बता देथों कहिके वो अयोध्यापुरी चले लग गे। अउ रावण हरण करे बर कर डारिस, लेकिन लंका लेगे के हिम्मत नहीं हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरण करके लेगथे, रावण सोचे लग गे, "अरे, ये रघुवंशी मन बड़ा प्रतापी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घाव रघु नाम के राजा बाण ल ढील दिस ते मोला साड़ी पहिरना पड़ गे। ते तो दशरथ के ओकर बाई हे, अउ दशरथ तो त्रिलोक विजेता हे। लंका चल दिही, गड़बड़ हो जाही, कइसे करंव? तब एला दूसरा जगह लुका देथों। अब अगर दशरथ लंका जाही, त खोज ले कहूं, अब नी पाही, सबूते नी पाही, थोरे झगड़ा करही कहा। हे नी? त रावण हा, हाँ, राघव नाव के मछली पालन कर रहा हे। कहाँ? समुद्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन मछली नहीं हो दादा, दू फांकी बढ़ जाय समुद्र, अतका बड़ मछली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मछली ल आवाज लगाय लग गे, कोन? रावण, हे नी? अरे राघव, अरे राघव, प्रकट हो जाना। प्रकट हो जाना। प्रकट होकर, जय हो। प्रकट होकर काम को बनाना। काम को बनाना। प्रकट होकर, प्रकट होकर काम को बनाना। काम को बनाना। भजन। ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। पहिली मैं बांधंव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा मैं बांधंव खंभा के ओधइया ला, तीसरा मैं बांधंव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा मैं बांधंव मुंह के फरइया ला। अतका कथा बीच में बात हे। हाँ, सकेल नहीं सो। दंदन ले लमाथे ते मन नहीं भज। तो लइका खेलात हे, कइसे कहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन ल करो दाई हो, अनमोल समय हे। कइसे? एक दिन श्री राम के कथा होथे, भगवान की दया होही, अगले साल 3 दिन के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण अउ राघव नाव के मछली ला आवाहन करे लग गे। जब प्रकट होइस मछली नी, समुद्र दू फांकी में बंट गे गा। प्रणाम लंकेश कथे, रे मछली, काय महाराज, ये अमानत ला रख, अउ मैं आहूं त देबे किहिस गा, अउ मुंह फाड़ दिस ददा। कौंसिलिया ल फेंकिस उहां नहीं, त कौंसिलिया मछली लीलत कहिके डर में बेहोश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये रामचरित मानस में नहीं हे, राधे श्याम रामायण में हे वर्णन हे, इन्हें खोजबे कते करे कहीं त नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लील दिस अउ लीलिस हे त उहां महान दास दासी सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दास दासी निवास करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चल दिस लंका, अब एती भानुमान राजा अयोध्यापुरी चले लग गे, जाके मित्र तैयारी करत, उहां मड़वा नाचत हे गा, दशरथ बरात जाबो काली कही, अउ नाचत रहा तब की जुवान पहुंची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र आहे कही तब कहे लगे महाराज आज कथे, अरे आपके घर तो हमन बरात जाबो काली महाराज, आज कइसे आप आए? का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे। अउ बरात, बरात मत जाबे कि, कइसे? हे नी, वो तो चोट्टा लेके महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तोर बहू ला रावण हरण करके लेगे। अब मैं कोन ला विदा करहूं किहिस नी, तब तो एड़ी करी तरवा म चघ गे गा महाराज आज। अरे, आज मोर बहू हरण करे हे, आज रावण रहा चाहे मैं रहा, अब बिना बहू उतारे मैं वापस नहीं आंव कहिके, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, किरीट मुकुट पहिरे हे, चले लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात रहा खड़ा खड़ा। हाँ, रघुवंशी मन, अउ रावण ल कब के सिरा देतिन गा, लेकिन ब्रह्मा ओकर मौत ल ओकर हाथ में नहीं लिखे रिहिस। हाँ, नहीं तो रघुवंशी मन अतक प्रतापी रिहिस हे, वो लंका में जाके मर्डर कर देतिन। अइसे, अइसे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ढेर उमर हो गे, डोकरा ते रावण ल मार दूं कहि जात। महाराजा जी, अब ओती आत हे दशरथ, एती जाके दू झन फादर इन लॉ, ससुर नहीं गा, इन लॉ कथे, ससुर ला फादर इन लॉ। का ये इंग्लिश के नहीं, कोई कोई बात नहीं है, बता। हाँ, जेती पाछे तेती रेंगथे तो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सुंदर रावण, हाँ, के हरण करे हे, तेकर बर क्रोध होके जात रहे महाराजा, दू दिन दशरथ आत हे, प्रणाम करिस, प्रणाम पिताजी, ओकर ससुर ल घलो प्रणाम करिस, कइसे? कथे, ऐनी, बहू हरण हो गे, अउ रावण ला मैं मारहूं अउ बहू मुक्त आनहूं कहि जात हे किहिस नी, तब तो अजू कुमार दशरथ कहे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, आपके बहू हे तब आप ला अतका क्रोध हे, अब मोर तो अर्धांगिनी हे, मैं तो मुंदरी पहिरा हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर पत्नी हे अउ पति ला शादी करे कोई अधिकार नहीं हे जे अपन पत्नी के रक्षा नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति का काम के जे अपन नारी के रक्षा नहीं कर सके। अब पति कोन ला कथे? काकरो बात ल पतियाय, ती हम पतियाय। तुमन ल बतात हूं, उसने कहूं, अपन अपन घर में पति कोन ल कथे जानथा? अइसे काकरो बात ल पतियाय, उही ह पतियाय। अउ जे काकरो बात ल पतियाय नहीं, ते का पतियाय? हे नी? काकरो बात ल पतियाय, उही ह पतियाय। थोड़ा समझे, काय पति पति कथे हे? समझे लाग, हे नी? जे काकरो बात ल पतियाय, उही ह पतियाय। अउ जे काकरो बात ल पतियाय नहीं के, वो का पतियाय? समझ आत हे? जे काकरो बात ल पतियाय, उही ह पतियाय। अउ जे काकरो बात ल पतियाय नहीं के, का पतियाय? संझा संझा झन जाय करबो। कई झन कथे, वो पति आय कि नहीं, त वो पति थोरे आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति, अब कोन ल कथे? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा। अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। त देवता बरोबर हे पति, जे पत्नी के पत राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती भगवान ल जगतपति कथे का, द्रौपदी के चीर ला बचा दिस नी, त गा। किसे? हाँ, भगत मन के लाज बचा दिस हो, चाहे जो भी भाव से जाओ कर, पत ल राख देथे, तेला पति कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी हो के आय हस, ऊंच ल पति नहीं कहा, भगवान के नाम जगतपति। कइसे? हाँ, भगवान कन्हैया के दरबार में कई पहुंचिन, लेकिन सबके पत ल राख दिस। तब, है नी? सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि रुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि रुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि रुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि रुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाए हो राम। साग विदुर घर खाए हो राम। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि रुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि रुचि भोग लगाए प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी के बेर सुदामा के दांतू, है नी? दुर्योधन के मेवा त्यागे, है नी? मेवा त्याग दिस, जेमे प्रेम नहीं है, तेला भगवान स्वीकार नहीं करिस। हाँ, खा ले महाराज, का आदमी, बड़े आदमी हो गए। भगवान कथे, मोर भूखे नहीं है दुर्योधन। अब भूख लागत रहा है, अब पहुंच गे विदुरानी घर का भगवान। विदुरानी नहात रहा, तेला कथे, माँ, कहीं होही ते वो अब्बड़ भूख लागत हे, त भगवान आघू म आ जाही, त सुध बुध रही गा। अइसने कांचा कपड़ा म आ गे, काला खावा दई, अइसे कहि को तीन-चार दिन के गेलगेलहा केरा परे रहा। फोकला भर रथे, तरी गेलगेला जा रथे। उला निचिस, अउ निचिस ता, वो तो सरी गलगल हे, तरी डहर बहा गे पानी बरोबर। अउ खवई त फोकला ल खाय भगवान। ओतकी जुवार विदुर आ गे, "ए पगली, फोकला ल खवात हस," कहा। अब अपन आ गे, अपन निचिस, भगवान ल देखिस तहन ओकरो सुध बुध गे। जे भगवान के दर्शन करही तेला सुध रही गा, केरा गे। सलसा ले नीच दिस, ओकरो केरा बोहा गे, अहू खवई फोकला ल। भगवान कथे, "बोहनी छ बिगड़े ते पार काट।" कथे, "एको कहीं अउ होही त नान हो," कथे, "त बिहान दिन के भाजी साग रहा हे ददा।" कइसे? हाँ, भाजी साग ला खा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे ऊंची प्रेम सगाई, ये बात हे। तो प्रेम रथे ते भगवान स्वीकार करथे। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। दुर्योधन, हाँ, चीर खींचत रिहिस नी, तो भगवान ओकर पत ला राख दिस। उही पति कथे, जगतपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरेच वाला ल पति नहीं कहा। अब पति कोन हे? जे नारी के रक्षा करत हे हर प्रकार से, है नी, ओला, हाँ, सुरक्षित रखे, उही पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कहे लग गे, पिताजी, है नी, ते तो ओकर ससुर हे, तब ओतका चिढ़ हे तोला। अब मैं तो मुंदरी पहिरा हंव, मोर अर्धांगिनी हे, तब मोला कतका चिढ़ होही, है नी? अउ जवान बेटा के रहत ते लड़ाई करे जाबे गा। दे धनुष बाण ल मोला। अब मैं जात हंव तोर पांव कसम, जब तक तोर बहू नी लानहूं, त अयोध्यापुरी वापस नी आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, किरिया खा ली, मैं किरिया खात हंव कि, है नी? हाँ, ओकर माता आगे, इंदुमती दशरथ के। जाबे बेटा, तेहा कथे, हाँ, त एको कांवरा खा लेना। अउ काला खाहूं, किरिया खा डारे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किरिया खा डारे हंव, भात खाहूं किहिस। कइसे? बहू ल मुक्ताय जात हंव, भात वात नहीं खांव, किरिया खांव। चले लग गे दशरथ महाराज। त लंका जाना हे ना, अउ लंका जाना हे त कामे जाबे? उड़न पखेरू घोड़ा, जमीन में दौड़े वाला घोड़ा कबे जाही? वो तो समुंदर हे, सात समुंदर। त पहिली घोड़ा के पांख रहा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता घोड़ा आकाश में जाथे नी, कइसे? बिहनिया एती ओती ए डहर चल दिस, त भिया भिया रेंगिस हे। वो हाँ कथे। सात ठन घोड़ा सूर्य देवता के। आकाश मार्ग में चलथे, उड़न पखेरू घोड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवता मन के घोड़ा उड़न पखेरू घोड़ा। वो चॉकलेट ला हमन ला लालच बताए बर आए भांची, ते चुचरबे हमर मुंह पानी आही। ये बड़ विचित्र खाई हे, दूसरा लालच बताए। ले वो डहर खा, खा, जा। इधर हमर गाना कुत्ता बिगड़ जाही, गोला वाला के लात टपक जाही, तमाशा करत हे। इधर ऐसे ऐसे करत हे, जा, छर्री दर्री होही, हमर ऊपर छीत हे। नी बने हो, बड़ विचित्र खाई हो हगा। पहिली हमन उसने, पहिली बाजा रहा मोहरी वाला, हाँ, म बड़ उज्जत रहे। लइका रहन त ओ दारी कहाँ के अमली वाला खाई, कहाँ चॉकलेट माकलेट जी, अमली बीने जान, अमली लानन, अउ कुचर देन, चिचोल निकल जा। तहन भुरका चटनी पीस दे, अइसे गोल बना, काड़ी कोचा, चुचरत रह, दिन भर चुचर दे कुर्सी। अइसने खाई रही भाई हमर दारी। अब के चॉकलेट लेते वहाँ 50 रुपये के, एक एक घाव खाबे त। अब पहिली के 1 रुपया के अमली ल अइसे लाटा बना ले, काड़ी कोचा, दिन भर चुचरत रह, 3 दिन में सिराय। तोर मुंह पानी आतेच रहते। अइसने रहिस नहीं। तब बरात आय ना, तब उही दिन बनान हम। अब मोहरी वाला चले अइसे। हाँ, पहिली चलत रहय गाना, ए टूरी कारी रे। पुराना गाना मोहरी वाला मन बजाय। अब अच्छा मोहरी वाला बजात तेकरे आगू जाके अइसे चुचरो, तब वो मुंह पानी आ जाय, वो गाल पान चटक जाय, ओकर बबल बजे। वो मोहरी वाला बलाय, ए बाबू, ए पिया, काय? ए खई धरे, खई धरे। अब धर, हमार खई, ले धर, ए दे, 8 आना धर। ओ दारी 4 आना, 5 पैसा, 10 पैसा, 20 पैसा, 8 आना चले, त 8 आना दे, है नी? ए दे, 4 आना बीड़ी लान दे, अउ 4 आना ते खा लेबे कर। वो 4 आना खई सिरात में नहीं चुचरो। एक दू ना गाना बजा धरो, है नी? अउ परघनी गाँव भर होय ना पहिली, इकल इकल नहीं, गाँव भर घुमाबो का। अउ नाचत रहा, फेर शुरू करे, वो खई सिराय तहन फेर निकाल दे आइटम। वो मोहरी वाला हलाकान हो जाय मोर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने खाइए, दूसरा खाते, दूसरा के मुंह पानी आते। अइसे चुचरत रही तब ते देखबे, गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़न पखेरू घोड़ा, देवता मन के घोड़ा हा उड़ाय पहिली पंख लगे रहे। हाँ, एक दिन इंद्र घोड़ा आ गे आकाश मार्ग में। इंद्र घोड़ा भ्रमण करे बर आकाश मार्ग म आथे, त एक झन किसान ह रबी फसल बोए रहे गा। रबी फसल, समझत हो? अब थरहा डरा हे, अउ काली थरहा मारना हे, लगाना हे, के हरियर खातू मारे रहे गा। पानी फोर दी, वो देख डारिस वो घोड़ा हा, हरियर ला, उहाँ देवलोक में कहाँ के रबी फसल? उतर गे वो हा, चन चन ले चर दिस गा, सब थरहा। ओतके जुवार किसान ह, काकर घोड़ा हे रे? मैं काली रोपा लगाहूं कहत रहेंव, अब्बड़ डेड़ा धर के दौड़िस गा। आप ले पूछी लो, पूछी फेंक फेंक के खात रहा। गरू गाय मन अच्छा चारा पाथे तइसे फेंकथे, तइसने घोड़ा घलो फेंकत रहा। आप ले पूछी ल धरिस वो घोड़ा, अउ डेड़ा लुकाइस गा मारहूं कहिके, घोड़ा देख डारिस, बाबा, बजेड़ही हे। सर के उड़ा गे घोड़ा, अउ उड़ाई त पूछी ल धर रही ते माछी वा। एक हाथ में धर रहा हे, खुद तिरा गे। किसान आधा बीच चल दिस। किसान देखिस हे भगवान, एला छोड़हूं ते तरी डहर गिरहूं। तेकर जान दे कहाँ जाही ते फिर से। अउ गोसइया घर तो जाही, अब देवलोक में जाके घोड़ा खड़े होगे गा, ये किसान के थरहा ल चरे रहा दादा, एकर जी अब के आगे हे। अब देवता मन सब बइठे, अग्नि देव, वरुण देव, पवन देव, इंद्र देव, सब देवता मन। अब ये हा किसान हा, हाँ, घोड़ा खड़े होगे, हम गेड़ा धर के दौड़ी दौड़ी। ये काकर घोड़ा हे? हमर सब थरहा ल चर दिस अउ नुकसानी देव देव कहि दिस गा। इंद्र कथे, "ये कोन हे?" पवन देवता कथे, "ये किसान, तोर घोड़ा हे, रबी फसल चर दे हे।" अउ पइसा दूहूं कहि का नहीं के देवता मन नहीं समझे। हव, कतका प्रयास से वो थरहा लगाय हे ते वो जानी बेचारा। ओकर घोड़ा चर दे तोर, त भाग दूहूं कहि का, नहीं ते देवता मन नहीं समझे, तेन पहिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र खड़े होगे, "ले भइया, तोर नुकसानी दे।" हाँ, उसने वही बन जाई भाई। दोनों फसल के लेग जाबे की। हाँ, गेड़ा छोड़ दिस गा। इंद्र कथे, "मृत्यु लोक ले आदमी आहे कि एकर स्वागत करो," किहिस गा। अब लेकिन ओला आई आई कहे, अब बड़ बड़ जलेबी, नान नान नहीं, लीटर वाला, हाफ, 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 आई नहीं, जलेबी, हाफ बड़ बड़ लड्डू,